పడన కళలు లేదా అనెక్స్పెక్టెడ్గా వచ్చే చెడు కళలు వాటి వల్ల భయాలు అందువల్ల ఇది నేను మరొకసారి వినిపిస్తున్నాను అలాంటి వారు ప్రతిరోజు వినండి ప్రతిరోజు వినండి నేను దీనికోసం సపరేటు ఒక వీడియో కాల్ చేస్తాను సపరేట్గా అప్పుడు దాని మీరు దాని వరకు ప్రతిరోజు వినొచ్చు అంటే అది ఒక ఉదాహరణ దుస్వప్నాలు అని చెప్పి ఇంక ఇందులో వేరే కూడా చాలా ఇచ్చారు అంటే ధైర్యము ఆత్మశాంతి గ్రహ శాంతి మరి ఏంటంటే అర్థమవుతుంది ఆ ఫలితాలు ఇందులో ఇంకా ఏమేమి ఇచ్చారు जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिम् अन्मोरिं सर्वपापग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् दधिशङ्खतुषाराभं क्षिरोधर्नवशम्भवं नमामि शशिनं सोमम् शम्भोर्मगुडभूषणम् धर्मे गर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणमाम्यहम् प्रियङ्गुलिकाश्यामं रूपेण प्रतिमं भुदं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुदं प्रणमाम्यहम् देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिमन्तं त्रिलोकेशं तं नमामि हेमकुन्द मृणालाभं दैत्यानां परमं गुरुम् सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रम् अमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शने अर्धकायं महावीरं चन्द्रादित्यविमर्दनम् सिंह का गर्भ संभूत तम राहु प्रणमाम्य पलाश पुष्प संकाशम तारक ग्रह मस्तक रौद्रम रौद्रात्मक घोरम तम केतु प्रणमाम्य हम व्यास मुखोदीत पटे सुजमा दिवा वा यदि वा रात्रौ विघ्नः शान्तिर्भविष्यति नरनारीनृपानां च भवेद्वप्रनाशनम् ऐश्वर्यमतुलम् तेषा आरोग्यं पुष्टिवर्धनम् ग्रहनक्षत्रजाः पीडा तस्कराग्निसमुद्भावा सर्वाः प्रशमं यान्ति

आदित्याय सोमाय मङ्गलाय बुधाय च गुरुशुक्र शनिभ्यक्ष राघुवे केतवे नमः आदित्याय सोमाय मङ्गलाय बुधाय च गुरुशुक्र शनिभ्यक्ष राघुवे केतवे नमः आदित्याय सोमाय मङ्गलाय बुधाय च गुरुशुक्र शनिभ्य राघवे नमः नम नमो सूर्यनारायण